पुरखा मन बहुत संघर्ष करे छत्तीसगढ़ राज आंदोलन में, बिना लहू टपके, बिना संघर्ष के छत्तीसगढ़ राज बने हे। ये गलत नैरेटिव सेट करथे। हमर पुरखा मन छत्तीसगढ़ राज बर रेल रोको आंदोलन करे हे, जेल यातना भोगे हे। जिंदा कौमें 5 साल तक इंतजार नहीं करती। हमने छत्तीसगढ़ी को राजभाषा का दर्जा दिया, पर पाकिस्तान से आए हे त कइसे देखबे ते? तोर देश हे का पाकिस्तान? स्वीकार करथंव, हाँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबो सेनानी मन गुंडा हे। अरे राज के दर्जा दे, उहू हा सौदा में मिले हे। रेगहा रेगहा, पूरा रेगहा, गुजराती मन के रेगहा म चलत हे कंप्लीट। अगर अब तक आपने सीजी बॉक्स चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कर लीजिए, क्योंकि आप सब्सक्राइब करेंगे, सबसे पहले आपको खबरों की नोटिफिकेशन मिलती रहेगी। और एक जरूरी बात, आपके कमेंट हैं, झुकना मत, डरना मत, पीछे मत हटना, अच्छा कर रहे हो, कुछ सहयोग लगेगा तो बताना। लेकिन सहयोग आप करेंगे कैसे? आप अखबार खरीदते हैं, चार्ज देते हैं, आप टेलीविजन देखते हैं, उसके लिए आप टीवी को रिचार्ज कराते हैं। डिजिटल माध्यम है, खर्चे कम है, इसके बावजूद बहुत ज़्यादा है। हम चाहते हैं हमारी टीम बढ़े, हम चाहते हैं कि सीजी बॉक्स को और बड़ा किया जाए। उसके लिए ज़रूरी है कि आप सहयोग करें। नीचे जो आप क्यूआर कोड देख रहे हैं, उसमें आप मिनिमम 10 रुपए दे करके सहयोग कर सकते हैं और मैक्सिमम जितनी आपकी श्रद्धा, क्योंकि संसाधन बहुत जुटाने हैं, टीम बड़ी बनानी है। इस तरह से आप छत्तीसगढ़ के मुद्दों को, छत्तीसगढ़ के अपनी खबरों को और छत्तीसगढ़ में निष्पक्ष पत्रकारिता को सहयोग करेंगे, इससे आपको भी खुशी मिलेगी। आप स्क्रीनशॉट कर लीजिए और 10 रुपए मिनिमम सहयोग राशि आप हमें डाल सकते हैं। ये आपकी तरफ से पत्रकारिता को सहयोग माना जाएगा। जोहार। छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी आज रायपुर बंद के आह्वान करे हे। एकर पहिली के रैली निकलतिस, गेट म पुलिस आके तारा फइका लगा दिस अउ बेड़ के राखे हे जमे झन ल। पुलिस आए भी रिहिस हे बातचीत करे बर। हमर संग जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल हे। कइसे रणनीति बदल गे? काबर जतका झन पुलिस वाला गेट म रहिन हे, ओतका ढकेल के निकल जाता? रणनीति बदले नइ हे देवेश भाई। हमन के पहिली से घोषणा रहिस हे कि हमन लोकतांत्रिक अउ संवैधानिक ढंग से गुरु घासीदास बाबा जी के रास्ता में रेंग करके, गांधीगिरी करके, हाथ में फूल लेकर के सबला पैलगी करबो कि आज हमर महतारी के अपमान के रोष में रायपुर महाबंद करे हन, संग दो। ये शांति मार्च ल भी, शांति प्रदर्शन से भी पता नहीं सरकार ल काय जिनिस के डर हे, काय जिनिस के भय हे। का लोकतंत्र सरकार ल पसंद नहीं हे, संविधान सरकार ल पसंद नहीं हे, तो सरकार बताही। पुलिस वाला मन आइस, कमती झन पुलिस वाला मन रहिन हे। अउ हमन आज तय करे रहेन, कोनो मेर हुज्जत नहीं करन, काबर कि ये प्रदेश ला ये संगठन बता डरे हे, गुंडाधुर, वीर नारायण सिंह, राजा गुरु बालक दास, परसराम यदु अउ हमर पुरखा पंडित सुंदरलाल शर्मा, पवन दीवान जी के जेन संस्कार हे, जेन खून हे, जेन गर्मी हे, तेन तो हे। ये बात ला पूरा प्रदेश ला संदेश दिए जा चुके हे कि एकर ले बड़े दबंग संगठन छत्तीसगढ़ में नइ हे। आज गुरु घासीदास बाबा जी के रास्ता में रेंग करके, शांति मार्च निकाल करके ये देखना चाहत रहेन कि हमर पुरखा मन के रास्ता ह सिरतोन में बने रहिस धन गिनहा रहिस, लेकिन ये सरकार हमन ला उहू देखे बर अवसर नसीब नइ होइस। अलोकतांत्रिक सरकार, असंवेदनशील सरकार, असंवैधानिक सरकार, वोट चोरहा सरकार, ईवीएम सेटिंग करइया सरकार, ये सरकार के अवरधा पुर गे हे। अब जादा दिन नइ हे, छत्तीसगढ़िया मन देखत हे, समझत हे, जानत हे। अउ आज रायपुर बंद हे, नइ बंद हे, हमला तो इहाँ जेल बना करके, हाउस अरेस्ट करके रखे हे। अउ जेन आज जांचे के समय रहिस हे देवेश भाई, कि वास्तव में छत्तीसगढ़ महतारी के अपमान में कोन अपन अपमान महसूस करथे, हमर पुरखा देवता के अपमान ला कोन अपमान महसूस करथे। चंदूलाल चंद्राकर जी ला कहे रहिस हे। डॉक्टर खूबचंद बघेल जी कहे रहिन हे, मोर बबा कहे रहिन हे, जेन छत्तीसगढ़ के अपमान में अपन अपमान महसूस करथे, जेन छत्तीसगढ़ के सम्मान में अपन सम्मान महसूस करथे, उही छत्तीसगढ़िया हे। आज विभाजन दिखे ल धर ले हे। आज ये लिटमस टेस्ट रहिस हे कि सिरतोन में कोन छत्तीसगढ़िया हे अउ कोन गैर छत्तीसगढ़िया हे, कोन घर गोसइया हे अउ कोन बसुंदरा हे। आज तय हो गे। अउ एकर पहिली, हमला पहिली पता चल गे, कि वसुंधरा हा कोन हे, ये जोन व्यापारी संगठन हे, छत्तीसगढ़ चेंबर ऑफ कॉमर्स, वो हा घोषित रूप से कहे हे कि हमन हा ये बंद ला समर्थन नहीं करत हन। और मैं तोर चैनल के माध्यम से जतका छत्तीसगढ़िया व्यापारी भाई बहिनी मन हे, ओकर मन से आग्रह करत हंव, अब ये वसुंधरा मन के, चैम्बर कॉमर्स के, चैम्बर ऑफ कॉमर्स के बहिष्कार करव अउ आर्थिक नाकेबंदी करना जरूरी हे। जेन लेन देन करना हे, जेन गोठ बात करना हे, जेन व्यापार करना हे, ये सब अब छत्तीसगढ़िया व्यापारी मन के संग में करव। ये वसुंधरा मन के संग में अब करे के जरूरत नहीं हे। हमरे पैसा म खा के मोटाथे अउ हमी मन ला लाल आँखी देखाथे। त अब मोटवाए के काम हमर छत्तीसगढ़िया व्यापारी भाई बहिनी मन ला भी देबो, जेन मन ह आज के बंद के समर्थन करे। छत्तीसगढ़िया वाणिज्य उद्योग महासंघ हमर मन के खुला दिल से समर्थन करे हे। अउ बहुत झन ऐसे सामाजिक संगठन हे, साहू समाज हे, यादव समाज हे, सर्व छत्तीसगढ़िया समाज हे, वो तमाम अब्बड़ अकन पत्र मैं देखा दूँ देवेश भाई आप ला, कि जतका भी हमन ला सहयोग करे हे या समर्थन करे हे, मैं हाथ जोड़ के ओकर गोड़ में माथ नवा के पैलगी करत हूँ संगठन मन के, कि वो मन छत्तीसगढ़ महतारी के अपमान ला अपन अंतस में महसूस करके हमर संग दिन। ये अलग बात हे कि सरकार के दमनकारी नीति के वजह से आज हमन ला यहाँ घोषणा करके जेल में डारे के काम करे हे। अउ अभी हमन गिरफ्तार हन, हमन ला गिरफ्तार करे भी, विधिवत रिहाई के घोषणा नहीं करे हे सरकार। का गोठियात हे पुलिस वाला मन जब आ रहे हे? पुलिस वाला मन लुढ़ारे काम करत रहे, जैसे हमेशा करथे छत्तीसगढ़िया मन ला। अउ हमन लुढ़र जथन, लेकिन ये संगठन लुढ़रने वाला नहीं हे। फिर आज जब यहाँ घोषणा करिस कि हमन कांसा के मूर्ति छत्तीसगढ़ महतारी ला लगाबो, त आ कहते पहली फलाना होही, बैठक होही, उठक होही, तेकर बाद लिखा होही, पोंछा होही, कतका पैसा हे, का हे, तेन जब होही अउ वो पास हो जाही, तेकर बाद करबो। हमर प्रदेश अध्यक्ष जी ह ऑलरेडी घोषणा कर रहे कि जेन हमर तीर कांसा तेला टघला करके छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति बनाबो, त हमन बनाबो, हमर दाई हे। एमन नहीं कर सके, एमन ह छठ घाट बनाए बर 5 करोड़, 5.5 करोड़, 6 करोड़, 7 करोड़ रुपया बिना बजट के घोषणा करके पैसा दे देथे वसुंधरा मन बर, अउ छत्तीसगढ़िया मन बर एकर मन तीर पैसा नहीं हे। त तोर चैनल के माध्यम से सरकार अउ प्रशासन ला चेतावनी देना चाहत हूँ, चेताना चाहत हूँ, समय रहते सुधर जाओ। तीने साल बाँचे हे। अब एक झन कोई बढ़िया बड़का आदमी, ते मोले ज्यादा जानथस, बड़का आदमी मोले ज्यादा बुद्धिमान हे, बड़का आदमी कोनो केहे रहिसे, जिंदा कौमें 5 साल तक इंतजार नहीं करती। जयप्रकाश नारायण। जयप्रकाश नारायण के, देख, मोले ज्यादा हस नहीं बुद्धिमान। जयप्रकाश नारायण जी केहे रहिन हे कि जिंदा कौमें 5 साल तक इंतजार नहीं करती। अब छत्तीसगढ़िया मन के, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी, एमन जिंदा कौम हो गए हे, अउ यहू जिंदा कौम अब एकर 3 साल के इंतजार नहीं करे। 3 साल पहली एकर मन के ईंटा से ईंटा बजा करके ये सरकार ला बर्खास्त करे के मांग करे के काम करबो। अब ये सरकार ला बर्खास्त करके छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला दरबार चढ़ाए के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के माध्यम से, छत्तीसगढ़िया समाज के माध्यम से करबो। आखिरी सवाल ये हे कि ततका प्रिय लहुटे हस आजकल, जतका ऐसे मोटा मोटा पेट वाला आदमी हे, ते मन आके कुछ कहीं कहत हे तोला, दू तीन ठे वीडियो देख डारे। बहुत मया करत हे, इही ला त मया कहिथे गा, ओमन छत्तीसगढ़िया कहिथे अपन आप ला वसुंधरा मन। अब मैं कहूँ गारी आज तक बके नहीं हूँ। मैं बड़ा संवैधानिक रूप से पूछे हूँ, कोन हे अग्रसेन महाराज, कोन हे मछरी वाला भगवान जेकर मूर्ति मन नहीं टूटे? ये अतका सुरक्षा व्यवस्था जेन हे ओकर मन बर काबर हे? मोर छत्तीसगढ़ महतारी जेकर कोरा म बइठ करके राज करत हे, जेकर कोरा म बइठ करके उद्योग व्यापार धंधा करत हे, तेकर मन के मूर्ति के साथ में अपमान, अनाचार, अत्याचार हो जाथे। ये सरकार से मोर प्रश्न रहिसे, कोई समाज से प्रश्न रहिसे, त सरकार के पास एकर जवाबे नहीं हे। कोंदा भैरा के सरकार हे, जेन ला देख लेड़गा मन के सरकार हे, पूरा कहीं बोले ले त आवा नहीं, अब्बा डब्बा जब्बा हे, कहीं पूछ ले एकदम एक लाइन के रटे रटाए जवाब हे। तोहू ला अवसर मिले होही पूछे के, हम लोग घेरी पैतरी हमन ला नहीं मिले, हमन जानते नहीं बुलाया हमन ला। हाँ, तुम्हर लकठा म नहीं हो, लोरंद हे। तेकर बाद भी ये सरकार हा तो खुदे कोंदा हे, त ए हा रेगहा रेगहा, पूरा रेगहा, गुजराती मन के रेगहा म चलत हे कंप्लीट। अउ मैं एक ठन उदाहरण बता देत हंव, एकर मोला सुरता आगे ते कहते, छत्तीसगढ़िया व्यापारी मन गे रहिस हे ये मुख्यमंत्री जी तीर कि अतेक जाड़ राज्योत्सव होवत हे, हमू मन छत्तीसगढ़िया व्यापारी हन, हमू मन ला थोड़ा बहुत काम बूता दे दो। तब पहले कि 7 करोड़ के काम ला तुमन ले लूहू। छत्तीसगढ़िया व्यापारी मन बड़ खुश हो गे, मोला आके गदगदा के बताइस, महूं ल गुदगुदासी लगिस, मैं कह रे ये तो बड़ा आश्चर्यजनक घटना हो गे। फेर जाओ ने यार जल्दी थोड़कन भाई, लकठिया गे राज्योत्सव, फेर गिन बपरा मन। गिन त मुख्यमंत्री जी के कहना हे, अमित शाह जी के आदमी आवत हे, जेन पूरा ठेका ला लिही अउ सरी पैसा ल सकेल के गुजरात लेगही। ये ह सरकार, ये त रेगहा केहे हच, तेन बिल्कुल ठीक केहे हच। ये रेगहा में चलत हे, त ये सरकार के पास जवाब नहीं रहिस मोर प्रश्न के। तब ये वसुंधरा मन ला आगू में खड़ा करके ओकर कंधा में बंदूक रख के चलावत हे। मैं पूछना चाहत हूँ, मोर बाबा स्वतंत्रता संग्राम सेनानी क्रांति पुरुष जगन्नाथ बघेल, ओकर नाम, स्कूल के नाम ला, ओकर नामकरण करना रहिस हे। त ये प्रशासन, ये सरकार, ये भाजपा के सरकार पूरा मोर तीर हर कागज ला मांगिस, हाँ, कब होइस, कौन जेल में रहिस, कैसे रहिस हे, काय ओकर रिकॉर्ड हे, थोड़ा लिख के दे, थोड़ा पोंछ के दे। सरी प्रमाण पत्र मोर बबा के ला चूंकि धर के राखे रहे हन, ओकर ताम्र पत्र आज भी मोर तीर माढ़े हुए हे। हमर बबा मन ह फर्जी स्वतंत्रता संग्राम सेनानी नहीं रहे। अरे, ये तो वो माटी हे, जेन माटी में, जेन ला देश के बापू किथे, तेकर गुरु जन्म ले हे पंडित सुंदरलाल शर्मा। ये वो माटी हे, हमन फर्जीगिरी नहीं करन। तब मैं पूरा पूरा कागज देंव, तब जा करके मोर बबा के नाम हे, मोर पथरी गांव में मोर बबा के नाम से स्कूल के नामकरण होइस। मैं ये पूछना चाहत हूँ, जतका भी वसुंधरा मन के देवता धामी यहाँ बैठे हे, महापुरुष पुरखा मन यहाँ बैठे हे चौक चौराहा में, का सरकार ओकर मन तीर विधिवत कागज ले हे? ओमन काय करे हे ये देश बर, काय करे हे प्रदेश बर, काय करे हे समाज बर, का काय काम करे हे, आज तक सिरतोन में नहीं जानन। मैं देवेशे भाई ल पूछत हूँ, कौन हे? जान डरबे मछरी भगवान कौन हे? देखिस नहीं हम तो। नहीं देखेच ना। पाकिस्तान से आए हे त कैसे देखबे ते? तोर देश हे का पाकिस्तान हे? त ते जानबे, उहाँ संस्कार संस्कृति अलग हे। अउ मोर कोकरो भावना आहत करे के मन में, हमर संस्कार में नहीं ककरो भावना ला आहत करना, ककरो देवता धामी ल गारी गल्ला देना। लेकिन जब मैं सरकार से प्रश्न करत हूँ त ऐसे नैरेटिव गढ़थे, ए डाहर ले, बाजू कोती ले, माने खखौरी कोती ले चपक के जवाब दे के कोशिश करथे। मैं डरने वाला नहीं हूँ, मोर लोकतांत्रिक अधिकार हे, मोर भुइयां हे, मोर माटी हे, महूं संवैधानिक अधिकार हे, महूं लोकतांत्रिक अधिकार हे। अउ मैं एक बार नहीं, 1000 बार पूछूं, जेन जेन पुरखा मन के मूर्ति यहाँ लगे हे, छत्तीसगढ़िया मन ला छोड़ के, स्वतंत्रता संग्राम सेनानी मन ला छोड़ के, देश के बापू ल छोड़ के, भगत सिंह ला छोड़ के, भगत सिंह तो फांसी में झूले भारत माता के आजादी बर। अगर भगत सिंह कहूँ फिर से जिंदा रहितिस ना, तो कई घना फांसी में लटक जेतिस, एकर मन के चाल चरित्र चेहरा ल देख के। ऐसे ऐसे महापुरख, पुरखा मन के जेन मूर्ति लगे, ओमन ला प्रणाम हे, पैलगी हे। लेकिन फर्जी मन ला लान लान के जेन बैठारे, फर्जी धन फेर गड़बड़ाही मामला हे। हमर पुरखा मन ला फर्जी कहि दिस कि हम फर्जी तब तक कहिबो जब तक हमन ला प्रमाण पत्र दे ना, हमन ला बतावे ना कि काय करे। अतका झन छत्तीसगढ़िया समाज के नोनी बाबू मन सकलाय हे। अउ ते तो भैया बुद्धिजीवी पत्रकार, जब तैं नहीं जानत हस, हमन तो अड़हा हन जी, हमन कहाँ जान डरबो? त उही बात ला मैं पूछे हंव, मोर से ते मोर बबा के सरी कागज ला मांग लिए, तब तैं जा करके नामकरण करे। त ये मन ला, जेन मन ला स्थापित, तेकर मन के कागज कहाँ हे? सरकार एला जारी करे, सरकार एला दिखावे, अउ आम जनता ला बतावे, जेकर जेकर यहाँ मूर्ति लगे हे, तेन मन कोन हे, का बूता करे, कहाँ के, अउ काबर ओकर मूर्ति मन लगे हे, ए बात ला। आखिरी सवाल हे मोर, बीजेपी जब चुनाव लड़थे त ओकर नारा छत्तीसगढ़ी में रथे ना, अब नहीं सहिबो बदल के रहिबो, महतारी के फोटो दिखथे, अभी राज्योत्सव होथे, एक ठन फोटो नहीं हे महतारी के। ये मन ला छत्तीसगढ़ महतारी से अगाध घृणा हे। ये मन ला छत्तीसगढ़ी भाषा से अगाध घृणा हे। अब ये भाषा के बात आगे ना, तहन देखबे ओकर लंपट एक झन प्रवक्ता आही, वो पूछ कही, हमने छत्तीसगढ़ी को राजभाषा का दर्जा दिया, पठेरा मढ़ाए बर। हमने बनाया। हमने बनाया, हम ही संवारेंगे, ऐसे कुछ है का? वो वाला बात हे, वो किसे नर्स कहाथे मैं लइका जन्माया, 9 महीना कोख माने को राखे रहिस। हाँ, अउ छत्तीसगढ़ को हमने बनाया कहाथे। एकर ले बड़े विडंबना का हे? अटल बिहारी वाजपेयी जी ने छत्तीसगढ़ राज बनाया है, स्वीकार। छत्तीसगढ़ आदि संस्कृति के भुइयां हे, यहाँ श्रृंगी ऋषि रहे हे, यहाँ माता कौशल्या के धाम हे, यहाँ राम के ममा गाँव हे। तेन छत्तीसगढ़ ला इन बसाही, इन बनाही। अरे राज के दर्जा दे हे, उहू हा सौदा में मिले हे, एक ठन राज नहीं हे, तीन ठन राज देवाय हे, सौदा मिले, एक वोट के नाम से सरकार गिर गे अटल बिहारी वाजपेयी जी के। कहिके। तो रमेश बैस जी हा कान फूंकिस कि इहाँ काय कहिबो तो हमन ला वोट मिलही। तो रमेश बैस जी हा अटल जी कान में कहिस कि छत्तीसगढ़ राज बनाहूं किबे, तब तोला वोट मिलही इहाँ। तब अटल जी काय किहिस, बात ला समझे के जरूरत हे, ये राजनीतिक रूप से होय हे। एहा सौदा में बने हे सरकार, छत्तीसगढ़। 11 का 11 सीट मुझको दो, मैं छत्तीसगढ़ राज बना के दूंगा। कहे रिहिस कि नहीं? 10 सीट दीजिए छत्तीसगढ़िया मन, 10 सीट, तब छत्तीसगढ़ राज बने। कोई भावना से नहीं बनाए। हमर पुरखा मन बहुत संघर्ष करे छत्तीसगढ़ राज आंदोलन में, बिना लहू टपके, बिना संघर्ष के छत्तीसगढ़ राज बने हे। ये गलत नैरेटिव सेट करथे। हमर पुरखा मन छत्तीसगढ़ राज बर रेल रोको आंदोलन करे हे, जेल यातना भोगे हे। कइसे? अउ इहाँ के तासीर हे मार काट के नहीं हे, इहाँ के तासीर हे, तेकर सेती मार काट नहीं होइस। इहाँ के तासीर मार काट के रहितिस तो मार काट होतिस। लेकिन इहाँ के तासीर में जेन आंदोलन होय हे, तेला डिमीन करे बर, ओला कमती करे बर, छोटे करे बर ये बात ला कहे जाथे, बात ला गढ़े जाथे। कोई ककरो माई के लाल में दम नहीं हे कि छत्तीसगढ़ बना सके। ये आदि देव के भुइयां हे, महादेव के भुइयां हे, बूढ़ा देव के भुइयां हे, ये आदि संस्कृति के भुइयां हे। अब ये भुइयां ला कोनो बनाए के हिम्मत ककरो में नहीं हे। अब ये दावा करने वाला मन ला मैं तोर चैनल के माध्यम से चुनौती देवत हूँ, यदि चुनौती स्वीकार हे, तोरे चैनल में बला लेबे, जतका प्रवक्ता, वक्ता, जतका जौन भी हे, चाहे वो मुख्यमंत्री हो ये प्रदेश के, चाहे वो देश के प्रधानमंत्री हो, मैं ओकर संग में बैठ के गोठियाए बर तैयार हूँ। तब काय कहिथे, ओकर औकात नहीं कथे। अउ जेन चोरहा लबरा मन, फेर गड़बड़ होही, जेन चोरहा लबरा मन प्रवक्ता बने हे, तेन मन मोला कहिथे, अरे भाई, अगर मैं ह चोरहा लबरा आंव, तोर सरकार हे ना, काय करे तोर सरकार हे? जांच करा ना, मैं काकर घर चोराए हंव, कोन मेर कांसा ल बेचे हंव, जांच करवावव। अउ सिरतोन में तोर चैनल के माध्यम से मैं कहत हंव, यदि अमित बघेल दोषी हे या जोहार छत्तीसगढ़ पार्टी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना दोषी हे, ओमा वैधानिक कार्रवाई करव। लेकिन जेन मन ह ये बात ला कहत, तेकरो मन के जांच होना चाहिए। जलकी के भुइयां के जांच कोन करही? पांचवी अनुसूची में आथे हमर सरगुजा ह, उहाँ के बिना ग्राम सभा के अनुमति के जंगल ला सरलग काटे के जेन बूता होवत हे, एकर जांच ला कोन करही? जांच करे आदिवासी आयोग ह, ओमा स्पष्ट लिखाए हुए हे कि फर्जी ग्राम सभा के माध्यम से जंगल के कटई होवत हे, त मोला जेल भेजथे भूपेश बघेल के सरकार ह 6 महीना बर। ये दोनों एके हे, भाजपा अउ कांग्रेस आई, चोर चोर मौसेरे भाई, ये दोनों एके हे। अउ तेकर सेती छत्तीसगढ़िया मन ला, छत्तीसगढ़िया मन के आँखी उघारे बर जोहार छत्तीसगढ़ पार्टी बने हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना सरलग 10 साल ले बूता करत हे। बिलई के आँखी 18 दिन में अउ कुकुर के आँखी 22 दिन में उघरथे। अब छत्तीसगढ़ महतारी, पुरखा देव, बूढ़ा देव से मैं पैलगी करत हंव, ये बता दव भगवान हो कि मोर छत्तीसगढ़िया बहिनी भाई मन के आँखी कतका दिन में उघरही। 25 साल हो गया, अब उघर जाही लागत। 25 साल में उघर जाए तो समझबो बहुत जल्दी उघर गे। अब उघरे ल धर ले हे, अब उघरे ल धर ले हे छत्तीसगढ़िया मन ह, अब अपन गोठ बात ल करे ल धर ले, छत्तीसगढ़िया मन अपन संवैधानिक अधिकार ल जाने ल धर ले। पहिली हमन छत्तीसगढ़िया सबले बढ़िया रहेन, जेन दिन अपन संवैधानिक अधिकार के बात करना शुरू करेन, गुंडा हो गेन। त मैं तो तोर चैनल में एकदम स्पष्ट तौर से स्वीकार करथंव, हाँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबो सेनानी मन गुंडा ए। हमर स्वतंत्रता संग्राम सेनानी गुंडाधुर के औलाद अन, ये गुंडा शब्द के प्रादुर्भाव स्वतंत्रता संग्राम सेनानी गुंडाधुर से होय हे। अउ कोनो नइ जानत हो त गूगल करके देख ला, इतिहास ला पढ़ ला। उलगुलान। उलगुलान होवत हे, होही नहीं। अब तो जल जंगल जमीन के जेन चोरी करही, ओकरो जोर से जवाब दिए जाही। एक आह्वान में देख लो संख्या कतका कन हे। तैं जेल में बेड़ सकत हस, मनोबल ल कइसे बेड़बे, विचार ल कइसे बेड़बे, हमर मन के गोठ बात ल कइसे बेड़बे? अमित बघेल ल फांसी दे सकत हस, विचारधारा ल फांसी नइ दे सकत। अमित बघेल ल मार सकत हस, विचारधारा ल तैं नहीं, तोर ददा नहीं मार सकय। ये मोर चुनौती हे। बहुत धन्यवाद बातचीत करे बर।